चली जी। हां सुमित लिया के चली करा ए पर चली जी पर देखवा दे के तनी अच्छा ए बबुआ अरे हमर घर ए ठीक बनी लिया के जाती हम छो दो आई बुचिया ओकर तू लेके देबो ते करे के मुंह में फितो रखा। अरे पहले हमरे का मुंह बताई सो करे के बाद में ली पानी चली पीही हम ना जाई ठीक बा। अच्छा काहे ना जाईबी अजी दिन सुदिन कोनो बनते नहीं खे लिया के आगो लियावे आगो नहीं रहुआ। सुन ना जब दिन सुदिन पे आवते नु तब तू नौटंकी कर लगत से यही से बिना पर दिन सुदिन काइल बनी तो देखते बनी हम के हमरा के लिया के चल जाता हम लिया के जाई हम ना जाई काहे ना जीबे असही ना जाई काहे के करी हम चल जाई तो। अच्छा ही बता कोजू के करी माई कोजू का आंख बनल बुए गांव टोला के माने दोसर कोई ओकरा खाइ नहीं के बुझत की बहनियन के बोला दियो कौन दिन रात खाती है। सुन ना बहनिया माने एजू बियाह कइल बनी कि बहनिया के अपना घर दुआरे रहे खातिर बियाह कइल बनी हमार दिमाग जन खर। अच्छा तोरा जाए में का लागल बा तनी बता तो हमरा के यानी त हमर तबियत तो जट सही नहीं खे रहत काम करत हेजू रहला से दिन गुजर हो जाई। हां हम ना जाई। अच्छा हाला मत करी पाहुन जन्नी अब तया गोइल बानी पने दलिस रे पाहुन हम के कह देता नहीं हम ना जाई जान जो। ए महाराज कहीं कहीं कौन बात होला ई कहती है बार-बार कि हम ना जिम ना जाइम। सुनी देख हां पाहुन अच्छा रोवा पार लगा दे में कर जिंदगी रहो त कुकुर लेखा पाहुन बोला तनी पहले नंबर तय करे के। अच्छा मान ली जब आ गोइल बानी रौरा पहले दिन सुदिन ना बंत रहे करो तो अब मान ली पाई त काट कम कहत न बानी कि हमरा न विदाई करे के बा हम काल रोक विदाई कर देम ठकुआ छान तनी आज ठीक बा। हां तो ई बात के बात भाई अरे शांति रहता सास क्या के बनल तो जाए के न परी मजबूरी में महाराज रोवा नहीं बात दिन सुदिन देखल जा तनी हां जदी कर बुद्धि नहीं के पाहुन रहो ओकरा शांति के दिमाग देखे में अपना खर्चा के उजा भड़का ली तनी ना सब काम करे के पड़ेला। अजी पाहुन अच्छा ही बताएं कि घर द्वार बहुए तो बिना काम कोइले माने भोजन चल जाई ना तार बहिनिया नहीं होली है जाए वैसे आके छप्पनो कोट जगह पर रहली जाए सुने माई के पाइल लेबे के होई त इहन जा नाक में के लेबे के होई त इहन जा ऐसे थोड़ी इहन जा करे के बेरी बे करे महाराज कहीं का बहिनिया माने हेजू रहिया सन ही हेजू रहो तब तो हो गेल नु ना जाई जाई हम कहते नु कि जाई ना जाई हम जो लुगा उगा फीचले जबरदस्त सही ना करे के आइल बनी त मान ला एक घरी ना जीव ढेर दिन न त रहिए अपन सेवा पानी अरे जो तबीयत खराब है तो डॉक्टर बामन और कोनो चीज उपाय होई तो ओकर उपाय लगावल जी नु तर औरो एकरा के बाहर विदेश कहत है कि लेके रही तर औरा लेके नहीं किरत गांव में रखत नहीं त हमर लड़की गांव में रहो नु। अच्छा कहले रही रौरा के गैस पर खाए बने में ले जाके चूल्हा पे बनवाई ना जाए मान ली कजना के जबान के वैल्यू ना हो तू का जाना बे। अब देख ली एगो बात कहते नहीं उल्टा पलटा बोलती हमरा खीस बरत जन्नी ना जोट चाह बना जो इस तो हमरो बरता त मार दे तनी का कि जहर पिया होतई कहते चुपचाप चल जा सुए बैग लेके। बे महाराज कहीं के रुआ का सिखैले बनी का शिक्षा देले बनी का बुद्धि देले बनी लड़का के बुद्धि बा अभी ओकर लड़का के बुद्धि बा क दिन के ही खाली बड़ कोल बिया जन्नी हमर जोतिया के उम्र ढेर दिन ना हो ऐसे ना बोले वैसे आ जाती हम नहीं कुछ कहत रौरे त रौए मुंह देख के त चुपचाप बानी हम विदाई करे के कहत तानी नु रौर माई के आंख बनल बा त हम ना नहीं नु कहत रौरा रौरा रात भर रुकी हम पाए त काट देता नहीं कल मान हो हमार लेकिन तबो हम रहो के विदाई करम काहे कि रौर इमरजेंसी बा रौर परिवार है त रौर हमरा इमरजेंसी नहीं खे बताई तो माई के आंख तो बनल बा ठीक है बा हाथ जोड़ देता ओकर रौ सब कहे के ना चाहिए कि हमारे माई के आंख बना के आया वो भरी तर लियावे ना नहीं रहुआ। अरे सुनी ना सब जाए लगली सन मेहरानू वो बक्सर रखिए जहाँ बनता ना आश्रम में वो जुगे लिया जे कहूँ बनवा देनी ठीक कहनी कि ठीक बा चल दलानी में बैठी है कुछ बनावत देखी अपने चीज खाती अपने बेकत खाती हमरा कच्चा कच्चा करत नहीं हमरो ठीक नहीं लागत आ रउओ के जन ठीक लागत होई कि ना लागत होई। अच्छा चली जाए दी इतना होला है अपन आदमी से आदमी एक बीरी बर्तन चार गो रहल त ठंडा ला चली चाय बनावती है बुतिया पी आ दू गो परिवार बन जा प्रेम से रही जा आ कोनो थी नहीं बैठी दलानी में बैठी बैठी ठीक बा बेका में मिठाई उठाई होई दे दे का कहीं हो पहुनवा ता गोली आवे अचानक जाता नहीं 500 रुपया कोनो मेहरानू से कहब कि द जा लड़किया के विदाई कर दी हमारा लड़किया के बुझाला ना कुछ कुकुर लेखा बोले ले पौरा इंसान काहे नहीं है बतावा सास के आंख पर ना विदाई करम त हमरा के नु गांव घर थूके लगी हो कि ओकर सास के ऐसे भइल ह आ ना भेजल सिया ना पूछी होई लड़की के विदा करब कि हम ता तनी का करम ना मानी हम त जाही के नु परी नहा धोवा के हल्दी की साड़ी साड़ी पहन के जाई भेटा तो नहीं खन की कहीं कतम लौकतो नहीं खन कभी कभी तो मोर भी लाजलन आ जा तड़ू ज्यादा नहीं सरकारी कल पे नहाए ना जा तड़ू बताओ रात बता रे कि रोल बनी कि तू चल जीबू भोरे होते हमर गला पोत गेल रोत रोत तो का करी बताव अब आइल मान लिया जाए तो जइबे नु करम देखो अगर तू चल जीबू नु
याद रखिए हम मर्जी में कहीं कूद पान के हम चुप रह तू लागेला मर जाई में हई जाई हो जाई तू जाना त ना ई चीज बोलेला तो हमारा कितना दिल में खोलेला। अरे पता बन कौन तारले प्यार करी ना पता यो बतावे के पड़ी तारले अभी गोइल नहीं खी अभी चल जाई तो उन्हें ढेर बा ठीक बा चुपचाप रह कुछ उपाय लगा के हम ना जाई तोरे चलते गोइनी तो दोंगा में हाथ माई विदाई कइलस सास डाल के पूरा आ तब हम गोइनी तो 2-4 दिन रह के भागनी कुछ के नौटंकी क के तोरे चलते नु देख हमरा डर लगत तोरा खोए से कि फिर आइलो फिर लिया के चल जाई हमारे को अकेले छोड़ दे रोई लगे चुप रहो प्यार तू करी रहा तो हम न रोम के बाबू तन रोयन चुप रह का करी ना जाई दा चल जी मुझे नु एजले बड़ा बहुत हम अपना आप गोली मारो बड़ा तू ना जाइम तू चुप रह कुछ ना कुछ कर रही के परी हमारा लगता तो अंजार स्थिति देख के जान लो तोरा बिना अकेले रह जी ने पता कर तोरा हमारो ऐसा दिन भइल ना कि शादी ब्याह हो गइला पर प्यार भइल तहरा से त पहिले ही भई रहित ना त हम ब्याह हो शादी ना कइले रहती जनती कि तू हमरा खातिर ऐसे करब त ऐसे कभी का काम करे के सोचले मैं तू जान तड़ू यो फूल हम समार के 1.5 साल रखो ठीक बा जइयो मत ठीक नु चली वो तो पागल हो जाई ठीक बा जा तनी नहा के आवे ना क्या तारा दुवरिए पे बैठो रहो दुवरिया पे काहे खातिर खड़ा रहबो आई काहे ना के तू चल जीबू तब अच्छा ठीक बा आई गो घर के पत्तो घर पे जा तनी बिना नहाए खइला हो ना खा लो जाके दहिया तोड़ देबा तो हम मिल जाइबे गजब हाल बा जा पहले कुछ खा ल त आ तनी दाबो पियो ठीक बा छेना ओना खा दे कैसन तो भइल जाता तारा टेंशन से हमारे कुछ ठीक नहीं के लागत डर लगा रहता ना जाई ठीक बा कबो हमरो बतिया मानो अपने बतिया धुना रेटले रहेला तू तो जाई जाना क्या हो सुबह जातन प्यार कतना करी दे कर ले अभी जानते नहीं साला इना लौके ले तो बुझा लगा हम दीवार में मुड़ी पटक लेती आता ना प्यार तो कबो जीवन में भइले ना रे फूल देले भी ये सुंगत दिन काटो तन नु फीट दे जल्ले आ कॉपिया के तबिया केले जाई रे हैं ने बताई बिगड़ के एकदम माटी भइल बरे कुत्ता वाला मत पर कोबी कटिया बाप वाले आ बुझी कने के बड़ी कलाव पे सरकारी कलाव पे भीड़ लगल बन जाना हाथ on जा चाचा और नहाए दे बुका अपना आ घर नहा ली अच्छा के बाद ससुरा नु लिया आइल बन जल्दी जो के ह चप्पल दे के आइल बड़े ना दादी माई के त ले के आई अब बेरा होते चका हो गल रोज चप्पल भुलवावता रोज का करबो दिन दिन बाल बच्चे बसन त काला में नहीं खस आई नहा ली रसगुल्ला खराब होलो का हां खराब हो गइल काहे बहुत उदास सारा बनी बच्चों जी ना हो जातनी कोकनी के आंख बनल बन हो करे के जातनी करे ससुरा आज दे लिया दिन जे के महाराजा। बाद जातनी हां त का बोलो जे देखी बियाह के बाद न बेटी ससुरे में निक लागेली सन नई घर में ना जाना अरे हमारो रहे के शौक ह जाना लू लेकिन जाई ना तो जे हमर तबियते ठीक ना रहेला काम करावत हमरा के मुंगा देवेला छोट हनी ऐसे को भाग गोदनी हनी ए कही नु अच्छा, तो 2-3 गो रहती छ त हाँ, ये जाईती सब और ई बाहर हो जाईती कि चलो कन के बैसन करे वाली चौक पाई हो जाए बियाहे आई न जाऊ सब आई बा हमर मारा दलिया जे अच्छा अभी ठीक बाजी ओई जेकरा हल्का में जननी जाके काफी करे के नहा ली सरब सब त कुछ लेके आले में अच्छा, अपन नटिया दी ह बाना पहन के चल जाई चल जाए का करबू गली खोंग में ठीक ना लागेला ना वो तना लेथी करी ना पहिले दुआरे बैठी जतरी अपने लड़ाई झगड़ा अपने में पद अच्छा, गाँव में- सोल करावे लागत ई नहीं को देखो त गांव में आजकल कोई लौकता हो बुझाता कि गलिए सुन हो गइल बा एक एने लेखा जनी बुच्ची एक लेखा ठीक बा जनी का दूसरा का दुआरी आ घरे बैठे के ना। बाजी आ हमारा नहीं कुल पसंद एमे के हो में जुटो खानी हाँ, दुआरी पर अरे से का रे दुआर छाकल चालू कर देलिस न का झाकत थोड़ी बनी बुच्ची आई रही ना और त माने बुचिया में त भितरियो ले जाके बतिया सकत रे दुलारुआ पड़े ना जात रहन अबे चौपन छोड़ भैया काले के के उहे रहन बना तारा के डांटे लन अभी देखले बानी दोसर मेरा रही तू तो चल गई रही तुम तो बानी सन के देखो तारे गांव घर में मेहरारू कोने कैसे चुप ताके रह लिस हो बाबूजी अरे रुद भैया लेका कोई तारा के सुख ना दी जाना लू दूसरा घरे भाग के जाई चल जाई बुच्ची नहाली पे नटिया घर हट नहाते हल्दी की जाई ना तो वो चिल्लाए लगी ओई देखे उनकर मारदा एकदम हम 2 बरस पर लिया जाए
जन्नी उहे बतिया दोसरा के थी करे लीजे यही से तो बहरिया निकल के बतिया होता ना रे पहरी का बबुआ के पढ़े नु भेजत रही देख तने हमरा के पढ़ाई नहीं कम जान ले जाके रहती में देखी नतिया गोली खेले लागता जाके देखी चप्पल छोकेल के जाने कहां जो देख ले तेना देख ले बे हे जाला जब तक हे जाला बहरिया गोड़ा निकल माने का लागल बा माने काउची हो जाई जा एक से मेरा रुपैया तो कितना शिकायत के करते सन एक दुआरी पर बैठ के हम मानी कि 24 घंटा टीवी में रहना तब और के दिक्कत कहत तनी 4 दिन से काहे तोरा के गैस बनावता यही से नु दुआरिया पर निकल जो गैस खत्म कर लेते हूं सबुनिया एथिया पे बाजी मुझे दिखा रहा पे कहां पे रह जा कुटा तनी आवे त भीतरिए बुचियो ए अनिरुद्ध हो पानिया लेके आओ रे कबे मांगनिया के ले आओ एक गिलास पानी पिए के तो ई घरे में गोल तो शॉर्ट हो दले कोनी बुझाता बबुआ अभी आई ना रे ना आई कालिया के तोरा बबुआ जहाँ गइल बा तो ओकरा बुझात नहीं कि गइल बा तो लेके सकरा है लेके हम आई तो काले से तो जाके बैठल बड़ू बुझाता जानता है ओकरा आवे के मन नहीं के आवे के मन रही तो कबे सस से करा निकल रही तो चौपर रहती सन अपने घरे उ आई ना बुझाता जनले फंसा के रखले बिया खाली हम जाना ता रे उ इतना उ खेलवारी बिया ना अगर ओकरा जन के रहे के रहित नु तो शुरुए से रह रही कहियो ओकरा जन के गुजारा होला रे जब बुलावल जाए तो भाग के चल जाले नैहर जब ना तो हल्ला कहि कि ना हम नैहरे रहम काहे ने काहे तो ओकर माई बाप बिया कोला तो मैं ये ना बुझा अब वो जब बिया खाचा मांगे खातिर मुंह बोले बिया फोन जब करबे न जब कहि के खाचा ना देबेला ना देबेला ना ए जु कह न के कर रहल जाए काउन छी के कमी बाई जाए ओकरा कमी से बा उ हमनी के डाहे रहती है कि ओकर बेटिया के जन के करिया से तो कई घरी हम रह के करम सन ये घर दुआर नहीं खे हम ये बना देखी सन नहीं रही तेजुकावा तो कह के हम ना हम जवाब दी तो हम दोसर बियाह करती लड़का के लड़किए के कमी बा देश दुनिया में आई ऐसे ना टंकी करते तो कर देते ना दिया जान ले ओकरा भरोसे मत रह जिंदगी भर ई नैहर में ओई खातिर काना सुखाते बियाह कइलू कि पतो आई त बनाई या खियाई या उ माई के खियाव तरी बनावत ठीक आ तू मरत रुए जन गिया ओकर तनी बुझाता कि हां सास के आंख बनबा हम धाकल भाग के ओ जन के सियावत तनी कि माई हमर कैसे होई तो ओकरा मुंह बगे ओ जुकवा के ओकरा एजा बाहर ना मिली घूमे में के जान ले हम का कहीं ओकरा के बारे में तो हमरा कुछ कहलो नहीं के जाते जाते बोल मत ना तया के पर असर करी जन ले बानी नु 10 दिन बना के खियाव तनी आई त आई ना आई त हम ये काम की कह दिए रहला कि चुपचाप अब दोसर बियाह कर छोड़ दे असही अबे आई तब नु देखा आवे लेके का करे ले अब तो कुछ बुझाते नहीं के चल तनी एथी करना तो खाए का तब तू कर खा ले चल त चल दे चल तो ओकरा फेरा में ताकत आके 10 11 पहुंच जा घामा मत घूमे के ना घूमे लगा करे चुप हो की भाभी चुप हो की दिन भर आई तू तो लड़का है कि कोला के फुआ जाती है चल रे माई धरी पनी के जल्दी बुला लिए पाउना तोरिया बौराई न हो आई पाउन बहरिया ओए घरवा काम दे एक दिन चलो अपन खुशी जाए के बा खुशी रहे के बा उनको लगा भौजी जी आई जी पाहुन को खुश रही हां खुश रही बढ़िया से जाई तो और सुमित भैया पाहुन को लागले डरता रे बबुआ नहीं वो सब कोई हो जाला ना डरते बनी बेटी बुची सुमित बाबूआ अरे नहरिया तक पहुंचा देता बुचिया के बहन ही आरिया तक जाए बाबूआ चल जाओ सब सुमित बबुआ लिया जा का जी इतना ताई है ना तो महाराज होने सटल बनी मैं ठीक बनी हम चल पा अच्छा इतनी सही करने नहीं डालते कि ना तब उन्हें गांव से जाएगी चले के साहब गिर बुल्लू की बेगी गिर चल चल बुचिया पहला ओढ़ाई से बुचियो बुचियो जती अरे छोड़ी सुमित बबुआ अरे बुचिया जतिया बुची ए जती आई पाहुन के पाहुन तन देख नहीं जाएगा ओ जा घर जाइम तो एक
तू अपने घरे रह के लड़की के कौन ऐसा चीज हो कि नहीं हर मैंने रहा बस ससुरा ना जी को बात जी रहो त काले सीधा बोली ना लड़की के बेट अगर तू हमरा के लेके जइबे रौला करके त बनने के आगे बढ़ जैसे पैसे कह दी कि हमारा घर का के करा घर के हां घर में ले चल लड़की के जल्दी जे रख ए जी बाद में विदाई होई हमार लड़की पर छे महाराज साथ सब कह दी कि ना विदा करम हरवाई जी उठाऊ ओ जाके उठाई बबुआ ये उठाई ना कुल के फोन पर ना ना कुल तनी फोन पर आई तो हमर लड़की के कान का हो अरे कुछ ना टेंशन मत खा चली बबुआ ये लिया के चली जी हां सुमित लिया के चली जी करा ए पर चली जी और देखवा दे के तनी अच्छा ए बबुआ अरे हमर घर के पूछे ठीक बनी लिया के जाती हमरा छो दो आई बुझिया ओकर तू लेके जइबो ते करे के मुंह दे में फितो रख अरे पहले हमारे का मुंह बताई सो करे के बाद में मुंह आजी पंसर सामान दी है तो बाग भारत का सब समझती हमर लड़की अभी ठीक होती तबे जाई चली ना तो हमर दलनिया में बैठी बा बे हम जाते नहीं महाराज कहीं दादा क्या हो गई जी बैठो तो आराम से ना होई हुआ जाई ना लिया के आई उठा के लिया को तनी देखो तनी चाची जी के अपन की कहां बाड़न देखो तनी देखो तनी ते बबुआ तू डरा गेला ना असही ता तारे चोर से अपने मर्दा के डरवा का भेज देनी हमर कतने मियाज खुश भइलो हमी जानत नहीं जान तो सबसे ज्यादा खुश को भइलनी जो थके चपलू ओकरा के एगो बात कही हो जोड़ो के ना चपले रही जन लो अगर मोर बिला जाई तो फिर आखिर में कहां हम जाए में काल बोले तू छोड़ ओड़ देब तो का करम हम छोड़ दे ना तारा भरोसा नहीं कि हमरा पर बाहु भरोसा बताबे न तो हमरा अपन नहीं तारा तारा खाती आई कुल साफ कर देनी हमरा तारा पर पूरा भरोसा बा देखो हम ए से डरा तो है कि अगर मर जाई तो तारा जेल हो जाई तो फिर हम प्यार के करले करती बात सही तो ना तो छोड़ाई तो ना अरे सोना छोड़ाई थी टाइम तो लगी देखला हो ई कला से हमर माई भौजाई मोर सब डेरा के भाग गुला सब ए कला से हम खुश बनी काल तार नाक में के कान में के रेडी बा सच्ची और में ए टैलेंट पर ठीक बा अब तू जारो और नानु खइबो कुछ ना खाइबो खाली स्पॉन्ज खाइम आ तोरो के खियाइम ठीक है आ डब पियम और डब पियाइम ए हो लेकिन भौजी माई तो गोली से ओझा बोलावे आ का दिन ओझावा कह दी कि ओकर प्रभु तो नहीं के तो का होई फिर कैसे कह दी ओकरा मान लेवे के बा करो जैसे धक मुड़ी टांग दे हबे एकदम एथी पे दू तीन हाली हमला करी ना उहे बुढ़ावे के बोले सन हां ओकरा कुछ आवेला ऐसे भी पूछ ना उ तो कहबे करी ना रही भूत डॉक्टर कही कि रोग ना रही तो कही कि रोग बा आ भूत ना रही तो ओझा कही कि भूत बा उ तो कहबे करी ए सुना ए करे फायदा उठा लिया ठीक नु अब की पर धक हुमच देबु नु तो फिर तारा ले के केहू ले बोले जाई चौथ का बार हो सोच लिया तोहरे खाती हम चौथ का बार ना गोनी काय हमरा खातिर 12 14 हाली ना कर सकेलु काय से कबू कह देम तू बस हमर साथ मत छोड़िया कहबो ना कसम से जीवन भर छोड़ देबा तो जान जाइए सच्ची में ओ दिन हमारे पे भूत आ जाई जानला छोड़ दे तारा के नु तो हमार बंदूक तार गोली मने बात समझ तो नु देखो चाहे का तो चल गुल मारदा कहीं समूह में चले को गुजरनी पे समूह में बाजार पर चले गया खूब कौन पियास लागल बा हमारा बहुत जोर के हम पानी लेके आओ तनी हम पानी लेके आओ तनी कंटिन्यू रेडी करत रहो हैं रुको मोइवा उनिए गुलबिया देख ली तो बस जान जाई जानला सब कुछ तू खेले भाड़ देबो बरल बनावल काम पे तू पानी फिर दियो चलो चलो हमरा के तो नहीं हवा में ले जाके पंखा में सुतावो ओ जब आवे से पहिले तो जानता सब जान जाइयो सब ऐसे कॉले पे तो कोनो लोग को कर एगो बात कही अगर हसन भूत होके आ हमारा लेका ओझा होके तो बीसो लटकाई तो छो के भागी ना का जने अभी ले का करत बबुआ आइल ना हो बुचियो दुआरिया पता निकल के ताक ना अरे का ते हाला कोले बरे ओइ न त लेये के नो जो हम नहीं बोला चुपचाप बाई जो हाला कर ले भाई तक कौन के ते हाला कर बीमार लगे तो चिल्ला चिल्ला के और यहाँ पिया मई देखे आगल बबुआ आयो रे बुचिया ले पानी उनी रे गोधो ये बेला कहां बारी आ वो हो अच्छी कम पानी लेके आओ पानी लेके अरे लौकत नहीं खेता चुपचाप रहो अरे का बोलत रे का है तो वो कहां रह गइली अरे का कहीं उ नौटंकी करती है कि हकीकत करती है का हो गइल फिर ना बैली हां फिर नहीं लिया कि फिर खेला लगल लिया
माने ओकरा या वही घरी ओकरा भूत बनेला रे के मान के चलो जुकरे ओकरा भूतवा कब रहता है जाई त ना देखावल सुनावल जाई अब भूतवा माने के जे आवे करे तहिए कबरेला ये सब दिन हो जे ठीक रहेले ए सुन संजय जितना तोनी के कथा कहत सनु ऐसे बेसी जो हम कथा कह के होतनी हम का कहीं हम समझे नहीं खेआवत जानत रे तेहू डाह के रखले बारी हमारा के हिया लिया के बजे तो अपने कहले ससुरार या हम भागल आवत नहीं जनिए रे तोरा अरे तो ससुरारी का गुरी दाल भात खाए गुई रही को करे के लिए ही खाती मार ला वो दू जूता नु उनको सारा भूत भाग जेत बुझाई लिया के ओइते जुकरे देखा सुनाव करा दिए जड़ी बनवा दिए तो ओकरा के पहना दिए अरे जड़ी बनाई के ओकरा के तबीज बनाई पहले आई तब ना हमारा लागत तनु जन ले ओकरा आवे के विचार नहीं डरामा करती ओकरा या वही घरे भूत ओकरा तू माने कैसन भूत हवे कि जे ससुरार जाए करे तो ओकरा ऊपर जातवे अब बताओ ना से पैसा पानी देता नहीं सब कुछ करो तनी तो वो घरी भूत दिखे लागत मत दे पैसा को कम कर दे आया वो साला जब आवे के होता तब वो भूत कबर जाता ओकरी कहनी करत क्या तोरा मरद का तोरा ससुरा के पैसा इल बजन खाइए तारा सीधे जन के रहल नहीं के चाहत हम तोरा के कहले रे माई एकर दोसर जगह बियाह कर आ छोड़ दे ओकरा के जन के सारा भूत खेलावत ओकरा सारा भूत खेलाई हो जे हम तो दीदी ये कहते नु कि पर एकर से क्लियर कट पूछला सर कि तू आईबू कि ना आईबू देखा हमनी के कहता ओ जा गोल ते करे ई ना बुझाला काम ओकरा लिए पूछ ली बत्ती ना आईबू तो कह देखा सन फाइनल करसन ओकरा के छोड़ दोसर जगह कर बियाह कर नटंकी मत करसन ठीक बा हमरो के पेड़ के रख दे रोज रोज भाग के आई रे बन के चलते दिमाग खराब हो गइल साला कोई यो क दिन रही है जो कहते ही बता अरे हाँ रे हमारा बुझाता यो क दिन रही है अपना सास ससुर से क दिन बात सुनी माई तोरा कोनो काम एथी तोरा एथी करे के पड़ी कोनो उपाय लगावे के पड़ी उपाय लगावे के ना पड़ी लगावल जो ना तो कहबे नु तो जाए दे हम कोनो बढ़िया ओझा सोझा देख के ओकरा के देखवा देतनी अगर ओकरा में कसर कोनो निकल जाई तो एथी ओ झरवाई फुकवाई में ना कसर निकली तब वो घरी ओकर से पूछम हमारा नहीं के बुझत के ओझा जाई तो कही के भूत बाउल के अरे देख ओझा से ना देखवाई 14 गो ओझा से देखवाई हम जितना कमा उतना ओझे गुनी में फूक हां दो तो का करबे तो कमाई ले जवाब सवाल कर लेबे के बा अच्छा जो ना घरी ना हुनु तो ओकरा माइक समझावा सवाल करत रहम पगला दिल भी मेहरानी बतावा होई कहता ओझा ले देखावे के 10 गो ओझा देखावे तो पैसे खाली फरमाइश करी हसन के हाथ ना दे हे जा चला हो जा चला जितना कमा उतना ओझा के दे दो आ मेहरानी कराइबे ना करी तो का माई बाबू ले जवाब सवाल करे के बा भेजबू का करबू अपने ही रखबू तो राख हम दोसर बियाह करम अपने लड़का के और का